नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके स्वागत बा खबरें भोजपुरी में। हम महेश तिवारी। भोजपुरी समाज रउआ सभे के बता दी कि एकरे के स्टारडम कहल जाला, एकरे के पॉपुलरिटी कहल जाला, एकरे के ओरिजिनल गायक कहल जाला। जी, आज हम बात कर रहल बानी द रियल किंग ऑफ भोजपुरी पावर स्टार पवन सिंह जी के। पवन सिंह जी के एगो गाना आई रहे लेला पुदीना। ई गाना ऐसन केहू नहीं खे जे कि ई गाना ना सुनले हुई। सबके जुबान पे ई गाना चढ़ गई बा। ई बूढ़ से लेके जवान तक, लड़का सियान सभे एह गाना के दीवाना बा। ई गाना ब्लॉकबस्टर सुपर हिट एकदम, माने अब का कहल जाओ कि कितना हिट रहे गाना। आज भी हिट बा, निरंतर ई गाना बज रहल बा और एकर व्यू में बढ़ोतरी हो रहल बा। अब बात कल जाओ पुदीना या हसीना की एगो नया तांडव के बारे में। आज पावर स्टार पवन सिंह जी अपना फेसबुक आईडी से शेयर के लिए बनी बच्चन के जौन कुरकुरे आवेला उ लेला पुदीना के नाम से बन के आ रहल बा अब मार्केट में। जी, ओपे पावर स्टार पवन सिंह जी के जौन कैसेट के रैपर बा ओकर फोटो पे लगावल बा आ सेम वैसे ही रैपर बड़ुए जैसे कि कैसेट के बड़ुए लिखल बा लेला पुदीना। अब पावर स्टार पवन सिंह जी के ऊपर फोटो बा। कहे के मतलब ई बा कि इतना ग्राउंड लेवल पे गाना अगर बजल हुई तो उ पावर स्टार पवन सिंह जी के बा। पवन सिंह जी एगो बड़ा से लेके एगो छोट बच्चा तक के सबके प्रिय पवन सिंह जी हैं। वहाँ के गाना के सभे दीवाना है। तबे तो एगो बचपन के मने खाए वाला कुरकुरे के भी ना पुदीना या हसीना रखल बा। एकरे के पॉपुलरिटी कहल जाला। अगर बिना मतलब के थेथराई केहू बतियावे कि ना ये है वो है, हो गया वो तांडव हो गया, तांडव एकरा कहल जाला। पवन सिंह जी इतना गाना पॉपुलर गौले बनी, इतना गाना ई कॉमेडी बड़ुए, इतना सबके अच्छा लागता कि एगो बच्चा भी ए गाना के दीवाना बा। तबे तो वो कुरकुरे के नाम लेला पुदीना रखल बा। काहे कि बच्चा ये सब गाना से इतना जुड़ल बने कि ई कुरकुरे भी बेचा जाई वो नाम पे। वो कुरकुरे के भी भाग जाग गइल बा कि पवन सिंह के गाना के नाम वो कुरकुरे के देवल बा, ताकि वो जैसे गाना बवंडर मचैले रहे वैसे ही कुरकुरे भी बेचा जाओ, वो भाई के भी 2 रुपया कमाई हो जाओ। धन्य है पावर स्टार जी। रउआ सबके आनंदित करीला, वहू भाई के रउआ आनंदित कर रहल बनी। वो भाई भी पैसा कमा रहल बा राउर गाना के नाम रख के। भोजपुरी समाज के प्यार ह कि पवन सिंह के इतना प्यार देवेले और ऐसा ही आजीवन देत रही। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।